लर्न सिंधी जे हिन मोबाइल ऐप में सिखो सिंधी। अॼु ई करियो डाउनलोड। बस हीअं माना न हिकु ॻाल्हि ॿुधाए, हाणे जो इहो लॉकडाउन 5 साल हले, माना तूं 5 साल ईअं ई चढ़ी पाए करे पलंग ते मोबाइल हलाईंदे? अरे पप्पा छा कयां मां? माने लॻभॻि तुंहिंजे सभिनी दोस्तनि, माना जेके बि मां सुञाणनि सभिनी दोस्तनि मूंखे व्हाट्सएप ते मैसेज मोकिलियो आहे। कोई सैनिटाइज़र जो कमु थो करे, कोई मास्क जो कमु थो करे, कोई अरे पप्पा हे त तव्हांजा दोस्त बि था कनि। मनु अंकल मास्क जा फोटो मोकिलिया आहिनि, अशू अंकल सैनिटाइज़र जा फोटो मोकिलिया आहिनि। तव्हांजे दोस्तनि बि अलाए घणो मोकिलियो आहे। घणो थो ॻाल्हाए, वरी घणो थो ॻाल्हाए। अरे पप्पा घणो छा, मां ख़ाली ॿुधायां थो न तव्हांखे। ॿुधायां थो माना मां तोखे कुझु चवां, तूं बि मूंखे ॿुधाईंदे? त पप्पा तव्हां ॿुधायो न मां छा कयां। हिकु ॿ आइडिया हुयूं मुंहिंजे दोस्त खे, हुन डिस्कस कई पर थियो न आहे नथी कमु असांजो। कहिड़ी आइडिया? अरे मुंहिंजो दोस्त चई हुन भेण खे केक ठाहिणु ईंदो आहे, भई लॉकडाउन में हर ॿिए टे ॾींहं केक ठाहे सिखी वई आहे। चई केक जो बिज़नेस था चालू कयूं। उन चई मां पंहिंजी बिल्डिंग में ॾिसां ऑर्डर मिले त नथो मिले, सभिनी घरां पुछी थो अचां। त हो वियो त 40 फ्लैट आहिनि हुन बिल्डिंग में, 50 फ्लैट वारनि चयोसि असांजे घर बि केक थो ठहे, कोई गिराक मिले त ॿुधाए, पाण असांखां वठी वञ। हा त पोइ माण्हू शौक़ सां ठाहींदा हूंदा न, ज़रूरी थोड़ी हर कोई सुठो ठाहींदो हुजे। अगरि हुन जी भेण सुठो ठाहे थी, लॻे थो करे सघिबो आहे त छो नथा कयो? पर पप्पा हुन ई चई छॾे ॾे, मां छा कयां। ऐं मां बि चयो सुभाणे उहो भाउ भेण काई नंढी ॻाल्हि ते विड़ी पिया, काई टीवी जे रिमोट ते या कोई पाणीअ जे गिलास ते विड़ी पिया त सभु बिज़नेस ई बंदि थी वेंदो। अलाए छा कंदो तव्हां अॼुकल्ह जा, न काई ढंग जी सोच, न कोई अकुल, न कोई तरीक़ो। मिड़ई हिबश में अची करे जोश जोश में कुझु बि करणो आहे, पंहिंजो मन पूरो करे छॾे ॾियणो आहे, वरी ॿी शइ पकड़ींदो। अरे पप्पा अगरि काई ॻाल्हि न सम्झ में ईंदी त मां छा कंदुमि, छॾींदुमि न। माना तोखे जो मां शादी करायां, साल 2 में जालू मटीने? अरे पापा कुछ भी था चो, न कनो तू ईअं। अॼु तो वटि घणा बूट पिया आहिनि, नओं वठे तो जूतो, झूने खे अख तक नथो ॾेखारे। भाई हो झूनो जूतो बि तोखे ॾिसी सोचींदो हूंदो, भाई कहिड़े क़िस्म जो माण्हू आहे। नओं ॾिसी झूने खे विसरी थो वञे। काई नई शर्ट, काई नई जीन वठे तो, हफ़्ते में 4 दफ़ा पाए थो हुनखे। बस खाली मन खे काई शइ वणणु खपे, बस पोइ सत्यान्यास करणी आहे हुनजी। पप्पा यार काई ॻाल्हि थींदी न, तव्हां सभु झूनी ॻाल्हियूं कढी छॾींदा आहियो। पोइ फालतू में हेतिरी ॻाल्हि वरी थी वेंदी आहे। कॾहिं मनी थी पंहिंजी ग़लती, काई ग़लती ॿुधाईंदो चिड़ थी लॻी वञी। माना तूं मूंखे ॻाल्हि ॿुधाए, असां चऊं कंहिंजे लाइ था, कंहिंजे फ़ाइदे लाइ? कंहिंजो फ़ाइदो थींदो? मुंहिंजो फ़ाइदो थींदो, तुंहिंजो फ़ाइदो थींदो? माना माउ पीउ खे पंहिंजो दुश्मन न सम्झो। हे अकुल मोबाइल न सेखारींदे, पाण सिखणो पवंदी। छा चए में? हा पप्पा सम्झो मां। ऐं सिखण खां यादि आहे, मां सिंधी सिखणु चालू कई आहे। किथां? ऐप तां, लर्न सिंधी ऐप। हाणे जो मां तोखे ॻाल्हायो, हिर्स जी ॻाल्हि कई मां तोखे, हाणे वरी नओं शौक़ु खईं, कंहिंखां पुछी पैसा भरे तूं? अरे पप्पा पैसा छो भरींदुमि, फ्री आहे। हे ॾिसो, अल फंब ब बदक ब बकरी प पटाटो ब भोलो त तारो। हे हाणे जस्ट अधु कलाक पहिरियों चालू कयो सिखणु, मूंखे थोड़ी ईंदो कुझु बि। सुठी ॻाल्हि आहे, ॾिसां तो केतिरो टाइम तो सिखे तूं बि। अरे पप्पा मस्त आहे जाम, कोई 0 खां स्टार्ट करे हुनखे अची वेंदी। हे जाम टाइम खां मूंखे हाणे ख़बर पई आहे। मुंहिंजे में बि करेसि डाउनलोड, राति जो ॾिसां थो मां। अंधेरी ओ अंधेरी हिन मां कयो सिंधीअ में आवाज़ दिला। अरे सभा जी ना चओ, छा खपंदो? मां वठी अचां, वञी ॿ थियण वारा आहिनि, वरी बंदि थी वेंदा दुकान। बसि हिकिड़ो ख़ाली पानी पूरी पैकेट ई वठोसि, ॿियो फ्रूट व्रूट सभु पियो आहे, गिदड़ो हिंदाणो अंब पिया आहिनि। न बसि हुननि वठी जो आयो, सभु पियो आहे। पप्पा वो बंदूक वठूं जेकी इहो बुखार चेक करण न कढी थो हाणे मथे ते बुखार था चेक कनि। छा कंदे उहा? अरे पप्पा कॾहिं बि कमु ईंदी न, हे चरियो थींदो वञी वेही वेही करे घर में, ख़बर थी न हथ में हिनखे खारस थींदी आहे, पैसा न ख़र्च थींदो आहे त। छा चए छा तूं, छा खपेसि? बुखार चेक करणो, थर्मामीटर खपेसि, जेकी बंदूक आई आहे, इहा बुखार चेक करण वारी। छा कंदे उहो? कंहिंजो बुखार चेक करणो थी? नाक में पैसा वञा? अरे मम्मी मां टीवीअ में ॾिठो, सम्झो काई माई वाई अचे थी या कोई डेली घर में अचे थो, न चेक करे सघिबो न टेम्परेचर बुखार आहे कान्हे। भाई जंहिंजे कम जी शइ हुजे सदाई वठे उहो। असां वटि थर्मामीटर पियो आहे न नॉर्मल, छा कहिड़े कम जो असांखे ॿुधाए मूंखे तूं। अरे पप्पा सादो थर्मामीटर पहुचा पकड़े बि माईअ ते। अंधेरी अॼुकल्ह ॿार अहिड़ा अथई, हिननि खे कोई घूम बि फैंसी नमूने ॾेई छॾे न, पैसा ॾेई वठंदा ई। हेॾा डेली थी चवांसि भली ॿाहिरि न निकुर, पर टेरिस ते अधु मुनो कलाक वञी वॉक करे आ, वञेसि तो पेट निकिरंदो आहे केतिरो। तव्हांजो ॾिसो, तव्हांजो पेट केॾो ॿाहिरि निकिरी आयो आहे, हीअं ठहे थोड़ी थो। 1.5-7 महीने ॿार तो पेट में दंद अंदर करिए, सम्झे न। चवांसि तो हुनखे कुझु कमु कर, सोच कुझु कम जो। हिन जा सभु दोस्त सैनिटाइज़र और मास्क विकिणनि था। हा हेॾा मुंहिंजियूं साड़ियूं छो थी विकिणनि, डेली व्हाट्सएप ते अचे थो, करे न पोइ इहो बि कुझु न कंदे हवाई घोड़ो थी इहे। चई बंदूक वठी चो बुखार चेक कंदुमि। अरे पप्पा हाणे यार दादा खे टोंका हणंदो मूंखे। हिकु मिनट इंपॉर्टेंट ॻाल्हि करणी आहे। फर्स्ट थिंग फर्स्ट, आई होप तव्हांखे वीडियो वणी हूंदी। अगरि वणी त प्लीज़ लाइक कयो, कमेंट कयो एंड शेयर ज़रूरु कजो। ऐं हाणे मोस्ट इंपॉर्टेंट थिंग, लर्न सिंधी ऐप। अॼु जे ज़माने में सिंधी पढ़णु ऐं लिखणु ऑलमोस्ट ज़ीरो थी वई आहे। एटलीस्ट मुंहिंजी जनरेशन में त ज़ीरो आहे। ऐं जंहिंखे इंट्रस्ट आहे पढ़ण में, उनखे ख़बर न आहे किथां पढ़ा, छाकाणि त स्कूल्स बंदि थी विया आहिनि, कॉलेजिस में नथा पढ़ाइनि, त कोई लेजिट सोर्स कान्हे। मां जंहिं महिल हिन जी टीम सां ॻाल्हायो, स्पेशली आशा चांद मैम, जंहिंजा हिन जे पोयां सालनि जा एफर्ट्स आहिनि, शी टोल्ड में असां सिंधी जो जेको बि कल्चर आहे, हिस्ट्री आहे, ट्रेडिशन्स आहिनि, स्पेशली लिटरेचर जेको बि आहे, उहो सिंधी स्क्रिप्ट में लिखियलु आहे। त अगरि असांखे सिंधी लिखणु ऐं पढ़णु ई न ईंदी, त जेको बि असांजो पास्ट आहे, हिस्ट्री आहे, लिटरेचर आहे, उहो सभु वैल्यूलेस थी वेंदो, काई बि वैल्यू न रहंदी हुनजी।
त हिन केस में लर्न सिंधी ऐप इज कंप्लीट रेस्क्यू ऐप। मतलब हिकदम फन एंड एब्सोल्युटली इजी ऐप है। राइट फ्रॉम बेसिक्स सिंधी में अल्फाबेट्स, नंबर्स, प्रोनाउंसिएशंस, मतलब हर एक लेटर जो प्रोनाउंसिएशन विथ ऑडियो एंड विजुअल, एंड वो भी लेवल बाय लेवल। मीनिंग जेसिताईं तव्हां लेवल 1 कंप्लीट न कई आहे तेसिताईं लेवल 2 ते तव्हांखे ऐप वञणु न ॾींदो। सो इट इंश्योर्स तव्हां प्रॉपर सिंधी सिखो ऐं हुन बेसिस ते ऐप तव्हांखे पॉइंट्स ॾींदो आहे। ऐं अगरि कोई हिन ऐप खे डेडिकेशन सां फॉलो करे थो त आई थिंक 10 to 15 डेज मैक्स कोई भी प्रॉपर सिंधी ॻाल्हाइण शुरू करे सघंदो आहे हिन ऐप जे थ्रू। सिंधी स्क्रिप्ट मूंखे न ईंदी आहे बट आई हैव स्टार्टेड लर्निंग विद दिस ऐप एंड आई थिंक 45 मिनट्स में मां कुझु नओं अल्फाबेट सिखिया। सिंधी में 52 अल्फाबेट्स आहिनि सभिनी खां वधीक। इहो चयो वेंदो आहे कि अगरि जेके सिंधी अची वई उनखे काई बि लैंग्वेज इज़ीली अची वेंदी। सो आई थिंक तव्हां सभिनी खे डाउनलोड करणु खपे, स्पेशली फॉर किड्स। असां ॿारनि खे अगरि अधु कलाक बि डेली हिन ऐप जे थ्रू सिंधी सेखारियूं था विद इन फ्यू वीक्स ॿार सिंधी ॻाल्हाइण शुरू करे सघंदो आहे। एंड हिन ऐप में गेम्स आहिनि, नर्सरी राइम्स आहिनि। इन शॉर्ट आई जस्ट लव इट। मतलब अगरि तव्हांजे फोन में जीअं आरोग्य सेतु ऐप अची वियो आहे न, तीअं सिंधी सिखण लाइ लर्न सिंधी ऐप अचणु खपे तव्हांजे फोन में। प्लीज़ डाउनलोड इट राइट अवे। अगरि तव्हांखे काई बि क्वेरीज़ आहिनि सिंधी संगत जी टीम खे तव्हां कॉन्टेक्ट कयो, आशा मैम खे कॉन्टेक्ट कयो, उहे तव्हांखे हैप्पीली हेल्प कंदा कहिड़ी बि शइ में। एंड इहो वीडियो जल्दी ईंदी। टिल देन बाय बाय, टेक केयर, जय झूलेलाल।